वो मोतीचूर वाला ओइतो सता मार दे। आही रे दादा अब तो मार देनी सब मर जाए गई। अब तो बड़ा हमार डर लागता। लार से मर गई। चलो सब बाबा लगे कोनो उपाय लगी। चल बाबा हो गांव के जरिया अपन मंदिरवा ना रहलो। अच्छा हाँ वो जी हमनी के क्रिकेट खेलत रहनी है सब। तो बहुत बढ़िया के बात बा। और गांव के एगो धोबिया नहीं खे। अच्छा उ धोबिया। हाँ बाबा ओकर एगो गदहा बा। अच्छा हाँ उ गदहावा बार बार हमनी के तंग करत रहल। अच्छा तो हमनी के 2-4 बार ओकरा के हटैनी है सब ना हटल ह। ना हटल हो ना तेका खीस बढ़ गइल स ई गदहावा के मार देला स मर गइल स गदहावा का गदहावा मर गइल। हाँ धोबिया के हाँ गदहावा मर गइल। हाँ बाबा हमनी के बचा ली। अरे पापी लोग ई का कइल सन हमनी के बचा ली। पापी सन तोनी के तो अनर्थ क देला सन। गदहा मारल जानेला सन कितना पाप पड़ेला। बाबा हमनी के बचा ली। बचा ली गदहा के मारल बुझल सन। गदहा मारल मतलब अनर्थ साफ अनर्थ। यही से रउरा दुआर पाइल बनी सब बचा ली बाबा। अभी बात तो कह के हमरा के साफ एकदम इमोशनल कर देला सन। अब तक कुछ सोचा ही के पड़ी। रोको सो सोचो तानी कुछ अपन पातरा में से देखे के पड़ी का कोनी करी तोनी के क्या करी। कितनो बात गदहा ने मरले बड़ा सब की बचा ली बाबा। लेकिन वो धोबिया के। अच्छा रोआ से मत हम कोनो उपाय करत तानी। चलो सन बने से बैठो सन रोआ से मत रुक जो। तो सुनो सा उपाय तो मिल गई। तोहनी सन के कम से कम 5 किलो मोतीचूर वाला लड्डू आ 1 लीटर महुआ मीठा कोनो गदहा के पकड़ के खियावे के आ पियावे के पड़ी। ठीक बा बाबा महुआ मीठा तो ठीक बा बाकी 5 किलो लड्डू वो मोतीचूर वाला ओइतो सता